बाकी न संगे संगे घूमे में न ऐसे आराम बा मस्ती। हाँ तो गाड़ी यही खातिर किनावल गई घूमो फिर ऐस कर देखो। हाँ तो बड़ी न बड़ी पैदल घूमत बंद कर गाड़ी अब रुको है जे। देखा तब मजा आई ना घूमे में। मजा हाँ एकदम जैसे जना तर क्या है सरगे में बानी। ये गाड़ी पे घूमला के आनंद कुछ और है समझ गए ना। हाँ तो पैदल पैदल जाए के दूर दूर से मिले जाए के पड़त रहे। यही से तो जिद कह के हम गाड़ी किनवा नहीं बाबू माई से कि गाड़ी ना किन बजानो तो सोच रहे हम चल जी बाहर आ। अच्छा तो प्यार के करा ले करे जान जा कि तोहरे खातिर गाड़ी किनाइल हो कि तोहरे के करा बैठा के घुमाई दूसरा कोई के ना दी ना घर में अपने घूमी ना खाली। हमसे तू इतना प्यार करेला ना तो तारा खातिर बताओ प्यारे के चलते तो गाड़ी किनाइल हो। अब हमनी के हर हर मिलत रहे सिवान में पैदल कोनो देख लेते रह जता के तरह भागत रहे लुका लुका के तो सिवान में जाए में इहो रहे कि कोई देख लेता कोई उतर भाग अब गाड़ी भी ना वहीं जाके प्यार करो। अब एकरा पर बैठ के अपन चल जे 2-4 किलोमीटर दूर दूसरा गांव और त के जानी कि का हम सन साली हम सन के जीजा हम सन कि लवर हम सन ई के थोड़ी जानी कोई ना जानी आ गांव वाला त जानत न बणसन के फलनिया हियो त फलानामा हो। ई तो बात बटले बा देख के खूब जरल से गाड़ी जब से किना गेल बिया ना त जान जा के उनहन के एकदम सोचला कि बर्दाश्त नहीं के होता और देख के जलन हो गेल पैदा हो गेल बाउरी खूब देख के जरल से जरल से वही तो जरे वाला जरूरत रहे हम प्यार कर बंजर सिंह प्यार करे वाला प्यार करत रही जरे वाला जरूरत रही से कोनो टेंशन नहीं खे जानलू। देखा तो ये रास्ता में तो क्लियर नहीं न कि पूरा सुनसान बा केहू ना आवेला जाला जा ओइसन ही रास्ता बानो कि सचमुच में केहू नहीं खिया होता। अब ए जे बंदा से जे बैठ के आराम से खूब बढ़िया से प्यार मोहब्बत के बात करो कोनो दिक्कत नहीं कि ना केहू बोले वाला बा ना केहू टोके वाला बा। तो बात सही का समझ तड़ू एकदम। अब गांव के जरी रहते जे गोल्डा ना तो कोनो ना कोनो बीच में आके टपक जात रह हस। अच्छा वो दूर दूर से गांव बा। हां उतना दूर से आए में आदमी थक ही जात ना पैदल आवे तो धत कोई मोल गोड़ दुखात रह हमारा ना मन करतो तो बाकी तू फोन करके बोला देत रहू ना तब मान के एकदम हमारा का करी हमारा मने ना लगत रहे तोहरा बिना प्यार कोई यही से ना हमरा आवे के पड़त रह जब तू फोन करके बोला देत रहू तब हम चले आवत रहनी सोच ले तू का समझलू। दूर दूर से प्यार करे खातिर मिले के ना आनंदे कुछ और बना। अब पूछे के बा तू एक बार गाड़ी ट्राई कर ना चलावे बैठ के पा। अच्छा जब चलाए वाला आदमी बैठे कइल बा तो हम बैठे वाला बैठे तो हमार सिखला के का जरूरत बा। सोचत तनी न कि तोहरो के किनवा देब आराम से दोनों जना अपन ना मिल के तू हम संगे संगे चलब संगे संगे चलबू संगे संगे गौवा में ले अगर निकलबू तो पैदल ना आवे के पड़ी तो वो से का तोहरा खातिर हम सोचते कि तोहरा के और गाड़ी किने जाके और देख के जारे लगस तोहार मर्जी काहे से कि ठीक है बात ये से कि प्यार करते जानते वो एक दिन न ये गाड़ी में फुल टंकी कराइब। हां समझ गेलू ना आलम लिया के जब ढेर दूर लंबा टूर पर चल जी कम से कम 100-150 किलोमीटर दूर। अच्छा तब का एमा सोचे वाली बात बटे। अच्छा ये गाड़ी से चलल जी आवल जी घूम घाम के 8-10 दिन पर 8-10 दिन पर बाबू लोग देख जात रही हम ही कही हम 10 दिन के बाद कौन काम बा तर बोल बहाना कल जाला हम बहाना कर देब न कि हमरो न कुछ काम बाटे परीक्षा उरीक्षा में जाए के बाटे हे जाऊ जाए हमहू घर से बहाना कर लेब ये से हम के प्यार कर ले में जा कोनो चोरी थोड़े पहले में ना कोनो चोरी करतन जा कोनो पाप करतन जा तब का ना चोरी काहे करतल भैया ये मदद नहीं ई के हो ये हमर भाईवा न हो छोटा का हो तू काहे ने बबुआ तू का हां टंकी फुल करइबा ना टंकी फुल करइबा हां तो बिना टंकी फुल के गाड़ी चली दे द चबिया बैठा त सीख जा तू चलावे सीख जा ये का करी दादा भाई रोज जाता पढ़े साइकिल ले। अच्छा आ तू चल तला अपाची ले ना तो का हो जाई ई तोरे लग गाड़ी नहीं है गिर उड़ जेबे कहीं मुंह फूट जाई तो फिर दिक्कत ना होई दवाई बीरो करावे में पैसा लागी है ना हैं तोरे लग साइकिल ठीक बिया यही खातिर तू रोज बाबू ले अपाची खातिर तू रोज घर झगड़ा करता है ना कि अपाची चाहिए हां तो मॉल घुमावे खातिर ना गांव में के लइका अपाची की तो घुमत रहो तो हम किनवा देनी तो कौन खराब कर देनी हमारे पढ़े में साइकिल ले ना तो तोर अब पढ़े लिखे के उम्र बता साइकिल से न लइका पढ़े जाव सन आवेला सन कि अपाची पर जइबे तो तू पढ़बे हई का करे के उम्र भेल बा हई ले जा। अरे ई जानत रे ई जात रहल होने हम रास्ता धके जात रहन जी तो कल नकटन कि हमरे को बैठा के ले चल तो अभी ना तो कहतन के सुना ना कुछ बात हो गया रास्ता ही धके जात रहली है माने 10 दिन की छुट्टी बत जी बाबू ले छुट्टी दिवा दी 10 दिन के ए
छुट्टी पर तू टाइम जीवा का। अरे रुको ना ई मोल बतिया सुन गिल तब का करबू अब भाग के जब गहूं में जीव न बची ओहू में अब सोच अब भागबो करबू तो कोनो कुछ फायदा होखे वाला बा एक बात कही का कहबू और भौजाई बनलक नहीं छे भौजाई आई भाई जाता किनवा दे हम हमरा से ना सेटलमेंट मतलब धरा दे बढ़िया से ना चला बियाह दूर हमारा कुछ से मतलब ना हमारा पढ़त नहीं हम इतना दिमाग लगा इतना दूर जाते साइकिल हम एक लफगिरी कर खाते मरचाई बोले लंका पढ़ेला तेज पढ़े में ध्यान ना देला यार और के बात के यही से इतना बोलता बाबू माई एकरा के खूब पढ़ावे मन से हमरा के ना देला पढ़ावे के फीस ना देत रह साइकिल कुल बिक देता नहीं अब हम पढ़े ना जी बाबा हम गाड़ी ले हमरो हिस्सा होला कि ना होला गाड़ी में सही मोटरसाइकिल तू लेबे हां हम पढ़े जाई भाई साइकिल तू ला तबे ले ई मोटरसाइकिल ले साइकिल जा ले तो पहले घरे आओ चला हां ले ना ना ले जो ले तने पे खुश बड़े तो जो खुश ना ला लेके घरे आओ ना तो जो लेके मोटरसाइकिल चला पहले बाबू ले हम कहते नहीं तू मोटरसाइकिल ले पढ़ जे दे छोड़ जा हम साइकिल चल छोड़ जो ले जो हाय काले जी हां ई तो ई रास्ता धक जाती तो पर रास्ता धक जाए उनसे का मतलब है करा से तो उनको भागी लेबे कि हमर भागी लेबे बाद के बाद गाड़ी की चाबी ना मिले हम हां तो जा तू साइकिल ले रोज हां घूम हम बढ़ जाए देखा का ठीक है कहता रे हम बढ़ जाए अब कहू छी तू मोटरसाइकिल लेके बढ़ जे त का दिक्कत बा अच्छा आओ घर में का दिक्कत बनता है वो हां एकदम साफा देख जरन भाई है साफा देख के जरूरत रहेला 24 घंटा जो